राम राम संगी मन, आप मन सब कइसे ह? मैं नीलू अउ मैं ठीक हंव, अउ हम सब ठीक हन ए मेर। अउ आप मन सब कइसे ह, मोला कमेंट में लिख के जरूर बताहा। हाँ, आज मोर उपवास हे, मैं बृहस्पतिवार के उपवास रहिथंव, सब गुरुवार के। अउ भूख लागत हे जोर से, है ना। सब काम उम हो गे हे, जतका मॉर्निंग ले उठ के, बिहन्ने ले उठ के सब काम उम हो गे हे। भूमि स्कूल भी चल दे हे, प्रमोद ऑफिस के काम करत हे। अउ आज ऋषि ला मैं सोचे हंव कि मैं बिल्कुल भी टीवी नहीं देवंव, काबर वो ह टीवी देख के ना थोड़ा बात सुनना बंद कर देथे। तब मैं कहेंव कि थोड़ा अभी काम उम हो गे हे सब ऐसे, तब मैं पूजा उजा कर डारे हंव अभी। अउ मैं प्रमोद ला कहेंव, "मोर बर चाय बना दे, थोकन बना दे," ऐसे कहिके चाय। तब चाय हो गया प्रमोद जी? आ भी गए ना जाते चाय। आ जाओ, हेलो बोलो। हेलो। हाँ, हमन के संगी मन हे सब कोई, फैमिली मेंबर। अच्छा, तो दोनों चाय पियत हन हमन, 11 बजत हे अभी दोपहर के। राम राम संगी। राम राम संगी मन। हेलो, हेलो। अउ 11 बजत हे अभी दोपहर के हमन के, त अभी थोड़ा चाय पी लेथन। ओकर बाद आज मैं कुछ नया बनाए के सोचे हंव। मतलब कइसे हे कि उपास म मैं भी खा सकत हंव ओला, तेकर बर ही मैं बोले कि प्रमोद ला पूछे, है ना, ऋषि ला तो पूछे के जरूरत नहीं है, भूमि ला भी पसंद है, ऋषि ला भी पसंद है। पूरन पोली मैं बनाहूँ, आप मन ला भी बताहूँ ओकर रेसिपी कि कइसे बनथे। अलग-अलग राज्य म संगी मन अलग-अलग बनाए जाथे। जइसे कि मोर ए मेर संगी मन हावय, जोन कर्नाटका के हैं, त ओमन नरियर अउ गुड़ डाल के, तिल डाल के अंदर म बनाथे, है ना। वो रोटी रहिथे, ओकर अंदर म फिलिंग्स, मतलब पूरन भरथे। अउ हैदराबाद साइड म भी बनाथे, त ओ ह भी डिफरेंट रहिथे। अउ मराठी, महाराष्ट्र म जोन बनाथे, तिहू ह अलग ही किस्म के रहिथे। त आज मैं मराठी तरीका से बनाहा, ओमन जइसने बनाथे तइसने। वो ह चना दाल म बनथे। अउ बृहस्पतिवार के उपवास म तो आप मन जानत ह कि चना दाल के उपयोग करना हे, है ना। जइसे बेसन हो गे, चना दाल हो गे, अइसे। तब मैं कइसे करथंव कि मैंने बहुत झन करा ले मैं पूछे हंव पहिली, मोर मामी मन भी रहिथे अइसे, त मैं ओमन करा भी पूछे हंव, त कइसे बहुत आदमी कइसे करथे, परोठा वगैरह बना के खाथे, ओमा हल्दी दे देथे, है ना, त वो पीला करे बर हे, पीला करे बर अइसे। तब मैं अइसे, जोन मराठी मन रहिथे, ते मन गेहूं पिसान के बनाथे, त महूं भी गेहूं पिसान के बनाथंव, ओमा थोड़ा मैं हल्दी दे देथंव अइसे, अउ नमक नहीं खाए बर हे, नून नहीं खाए बर हे, त ओमा मैं चना दाल ला भर के अइसे बनाथंव, अउ ओमा ओरिजिनल वाला घी ओकर ऊपर में डाल के खा, त बहुत बढ़िया लागथे ओहा। त मैं आप मन ला भी जरूर बताहां कि कइसे बनथे कहिके। त कइसे हे ना, बहुत झन मन मैदा के बनाथे, त मैदा के ह बढ़िया तो लागथे, लेकिन कइसे वो ह हेल्दी नो हे ना, मतलब थोड़ा अच्छा नो हे, जोन मतलब मैदा गरिष्ठ चीज हे तो अच्छा नहीं रहे, त ओमन गेहूं पिसान के भी बना सकत ह। मैं आज गेहूं पिसान के बनाहा, त मैं आप मन ला बताहा। त चला जल्दी जल्दी चाय ला खतम करत हन, तेकर ले बनात हन। ए मन चला अब बनाना चालू करत हन, है ना। मैं किचन में आ गे हंव, अउ चला चला जल्दी जल्दी बनाबो, काबर कि बहुत जोर से भूख लागत हे, अउ मोला पूरन पोली के नाम सुने ले तो अउ ज्यादा भूख लागथे। त चला जल्दी जल्दी बनाबो। ए मन एक सबले पहिली मैं लेहे हंव एक, एहर का बोलथे एला, हड़िया ए, एला मैं इंडिया ले मंगाए हंव, राजस्थान ले ऑनलाइन मंगाए हंव, काबर कि अभी प्रमोद अउ मोर ऐसा है कि ना, तो थोड़ा हेल्दी वाला बर्तन में ऐसा सिल्वर वाला या नॉन स्टिक वाला अच्छा नहीं रहे, त या तो स्टेनलेस स्टील या तो फिर हड़िया। त हमन ऐसे भी मंगाए हन, एक ठन मैं टोर डारे हंव, है ना, तेकर बर एमा करके। अब आप मन देखा कि एह चना दार ए, है ना, एह चना दार ए। अउ एला अतका कन, एला आप मन अगर जैसे भिगो दहा, ए चना दार मन ला, जैसे कि थोकन एला, मतलब, रात के भिगो दहा, मतलब फुलो दहा एला 2-3 घंटा या 4 घंटा, जिसने पूरा फूल जावे, त इसने एला फूले के बाद ना, फिर एला आप मन कुकर में डाल सकत ह, दो सीटी कर सकत ह, या फिर इसने उबाल सकत ह। त मैं कुकर में नहीं डारे हंव, एमा ही डाले हंव। त आप मन ला अतका कन एला उबालना हे कि एला धरते ही ऐसे टूट जावे बढ़िया, है ना। अतका कन हमन ला उबालना हे, अउ ध्यान रखना हे कि एमा नमक उमक नहीं डालना हे। अगर आप मन उपास बर बनात ह, त नमक उमक झन डालिहा, नहीं तो एमा थोकन नमक डाल दहा, तभो चल जाही, है ना, हल्का से। देखा, त आप मन ला अइसने एला बनाना हे जो हल्का से टूट जावे, ज्यादा मेहनत करे बर झन पड़े। मैं आप मन ला एक घाव दिखात हंव, देखा, अइसने। क्या हो गया ऋषु? Washing machine is running. What did you say? Washing machine कपड़े धो रहा है? ओके, और आप क्या बदमाशी कर रहे हो? और शूज पहन के अंदर क्यों आए हो? पूजा का है, वहां से निकलो जल्दी। ओके, फास्ट चल रहा है। हाँ बेटा, it's okay. आप चलो शूज खोलो इसी आउटसाइड पे प्लीज। ऋषि के बदमाशी। तेमा उबाले हुए हमन ला चना के दाल लेना है। मैं आप मन ला बताए हंव जिसने एला उबालना है तइसने ही। अउ संगी मन, एला मैं आटा ला सान डारे हंव, ये गेहूं पिसान है ना, एला मैं बढ़िया सान डारे हंव। एला सान के कइसे एला थोकन 10-15 मिनट में छोड़ दहा ते फूल जाथे, है ना। अब हमन ला काय करना है, अउ मैं लेहे हंव गुड़। आप मन अपन हिसाब से, एमा चीनी नहीं डाले संगी मन, एमा गुड़ डलथे, तो आप मन ला कतका मीठा चाहिए, ओ हिसाब से आप मन डाल दहा। मैं थोड़ा अउ ले लेथंव। थोकन अउ डाल देबो। अब एला ऐसे बढ़िया से खोल लेवा। अब एला कम से कम 15 मिनट तो लागबे करही, है ना। एला हमन ला ऐसे, ऋषि, यस। अब एला कैसे करना है, हमन ला पूरा अच्छा से एला पकाना है, है ना। एला पकाबो ते है कैसे बिल्कुल एहा तिखुर कस हो जाही और सुखा जाही, ऐसा करना है। यस ऋषि। संगी मन, मैं जायफल लेहे हंव, एह जायफल है और एला छोट बूटी करोनी लेहे हंव और ओमा मैं ह एला थोकन ऐसे कर ले हंव। एमा बढ़िया ये सुक्खा रहिथे सुपारी कस, त बढ़िया पाउडर निकल जाथे एकर। एला आप मन ला ज्यादा नहीं डालना है, एला थोकन नाम मात्र से डालना है। एकर बहुत अच्छा खुशबू आथे, एकर स्वाद भी बहुत बढ़िया हो जाथे एकर से। मैं करो के अतका कन जायफल निकाले हंव अउ अतका कन सौंफ निकाले हंव। त जायफल ला पहिली डालबो। एमा सौंफ ला भी डाल देबो। बस, अब एमा कुछ नहीं डाले, अब एला खोना है बढ़िया। आंच ला थोकन कम कर देबो। भारी बढ़िया खुशबू आत हे एकर। जोन मन मीठा खाए के शौकीन हे, जोन मन ला अगर शुगर हेवय, डायबिटीज के जोन मन जेला बीमारी हे, है ना, त कइसे ओमन ला गुड़ भी नहीं खाना चाहिए, जेमा कैलोरी ये सब कुछ होथे, ओमन ला नहीं खाना चाहिए। लेकिन अगर मीठा खाए के बहुत ज्यादा मन करिस, त अइसने वाला रोटी ला खा सकत हा आप मन। त ओह कइसे शौक भी बुता जाही खाए के, अउ बढ़िया भी लागथे, है ना। ओमा गेहूं के भी आटा हे, त एक दो रोटी तो आप मन आराम से खा सकत हा। चना दाल हे, त चना दाल जोन हे, वो तो प्रोटीन के बहुत ही प्रोटीन रिच हे, जेमा प्रोटीन हे, वो बहुत ही ज्यादा मात्रा में हे, त आप मन खा सकत हा। इसे सुक्खा हो जाही, सब ऐसे पूरा मिक्स हो जाही, ये ह बिल्कुल चना दाल पता नहीं चले। त संगी मन, आंच मन ला बिल्कुल कम कर देबो। जब तक एहा होत हे, मैं एला कम आंच म करे हंव, तब तक ऋषि के कुछ सुनाई नहीं देथे कि वो कहाँ हे, का करत हे। त चला देख के आत हन, का करत हे। काबर चुपे रहिथे ना, त मोला डर लागथे कि वो कुछ न कुछ तो करत होही, है ना। त चला देखथन कहाँ हे ऋषु जी। पता नहीं, से आवाज आ रहा है, देखो, बाथरूम में तो नहीं घुसा है कहीं। बाबू, कहाँ हस बेटा? ए, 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 ए। ए, क्या कर रहा था अंदर में? ये का करे हे? हे भगवान, प्रमोद जी देखा। भूमि के टूथपेस्ट ला का करे हे संगी मन यहाँ? सब पचका दे। का कहना है? ठीक है। का कहना है सुपुत्र के बारे में? का कहना है, लइका मन करथे ऐसा, कैसे करी? तो कौन साफ करी एला? मैं साफ कर दा, हाँ, वो ठीक है। चलो करो, क्विक। चलो करो। पानी को इतना वेस्ट मत करो ना यार। ऋषि, रुक, तेरा बाजा बजा रही हूँ, रुक। आत हूँ, रुक, रुक, रुक। अतका कन टूथपेस्ट ला भूमि देखही त का कही, ओकर, एकर बैटरी ला भी खत्म कर देही ब्रश के ऊपर। ऋषि, ब्रश तो पूरा घिस गया है। ऋषि, कौन करे है वैसे बदमाशी? कौन बदमाशी करे है? क्यों किया है बेटा? मी। चल आजा, चल। आपने किया है, ऋषि ने किया है सब। हाथ में, सब में, गोड़ में लगा डारे हे, टूथपेस्ट खेलत हे हा। नहीं, नहीं करो मम्मा, बोल दे, बोल दे तो। एकर सब बाथ टब के सब खिलौना मन ला फेंका जल्दी। ऋषि। कुछ नहीं मिलेगा। ऋषि, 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 ऋषि बोल दे मम्मा। बोल मम्मा। मैं अउ नई करंव। हाँ। मोला, ऋषि, ऋषि, ऋषि बोलो मोला। ऋषि बोलो मोला। हे। ऋषि बोलो मोला। हे। फेंका, फेंका, एकर सब सामान मन ला फेंका जल्दी। ऋषि बोलो मोला। माफी। बोलो माफी। बोलो मोला माफी। बोलो। भइगे, एला आज टीवी भी कुछ नहीं मिले रे, एला बदमाशी ला। आप मन देख डारे हो हा ऋषि के बदमाशी ला कि कैसे वो बदमाशी करत रहिथे। एक झन लइका के स्कूल जाए में भी मोला शांति नहीं मिले, तब मैं जॉब करे के तो सोचत ही नहीं हूँ अभी। ए हा जब स्कूल जाही ना, तब मैं जॉब करे जाहाँ। नहीं तो हालांकि हमन एला डे केयर में डाल सकत हन। अब मैं सोचत ही हाँ कि एला डे केयर में डाल दिया जाए, ताकि वो थोकन ठीक से रहे। मोला कम से कम आके घर में या फिर ऑफिस गे हाँ, कुछ भी गे हाँ, तब शांति से रहिहाँ, नहीं तो ना घर में बिल्कुल एकर आवाज नहीं आइस ना, त मैं खोजथा कहाँ है। ऊपर नीचे घर है, मैं आप मन ला एक दिन घर भी दिखा दहाँ मोर। ऊपर नीचे घर है, त एक दिन सोफा के पीछू कोती लुकाए रहिसे, एक दिन पलंग के नीचे घुसे रहिसे, त मैं कहाँ बताऊँ आप ला। चलत हन, जर जही नहीं तो हमन के। चना दाल के हालत अभी इसने हो है, सुखा गए है, लेकिन मोर करा ये वाला प्रेशर है जो आप मन करा भी होही, जेमा दाल उल घोटथन, आप दाल घोटनी बोलथे ना, तेमा भी हो जही, त मोर करा ए वाला हे, आप मन करा भी इसने होही, और नहीं होही त आप मन कटोरी ला ले लहा, कोई गोल कटोरी ला, अउ एकर पीछू साइड ले आप मन इसे इसे करके दबा सकत हो। त मोला का करना है, मोला थोड़ा थोड़ा ना ये चना दाल मन ला एला प्रेस करना है इसे प्रेशर से, अउ यह कैसे ये मैश हो जाही बढ़िया से। इसे इसे कोई भी प्रेशर या मैशर ले लहा, ओमा से इसे इसे करना है। त कैसे यह अभी गोट्टा गोट्टा नहीं रहे, बिल्कुल बढ़िया से हो जाही। त आप मन जब एला धरिहा, यह कैसे त लड्डू कस बढ़िया बंधा जाही, है ना। यह हो गे हे, त मैं एला बंद कर देत हूँ। आप मन ला कैसे चाहिए, एकर जोन एला चाहिए कैसे आप मन ला, ए टाइप के चाहिए, ऐसे, ताकि बंधा जावे बढ़िया, है ना। और बिल्कुल फिर अंदर में भर के, त चला तावा चढ़ा लेथन अभी। एला थोकन पहली ठंडा कर लेथन, तब तक तावा भी गरम कर लेथन। त संगी मन, लोई ला ले लेबो, जतका बड़ हमन ला चाहिए होही, है ना, ओतके बेर, हाथ में चटके तो नहीं, काबर आटा बढ़िया हो जा रहिथे, है ना। त एला बिल्कुल लोई ला ले लेबो, बढ़िया लोई बना ले हन। अब एला कैसे करना है, कटोरी के आकार देना है। कटोरी के आकार देना है इसे। ऋषि, why are you screaming, ऋषि? ये है किचन में बैठ के मेर कार खेलत हे, ओहा अउ चिल्लात हे, त जस्ट एकर चिल्लाना ला बिल्कुल इग्नोर करिहा। त एहा इसने हो गे, अब एला करबो खचुआ। अब एकर अंदर में भरबो, त चलो ले लेथन। चलो मैं एला ले ले हाँ एकर भीतर में, ऐसे। आप मन ला का करना है, एला चिपक दहा बढ़िया। अब एला एमा डाल के बंद हो गए। अब एला फिर लोई बना देबो ऐसे। ऐसे थोकन एला आटा में ऐसे सान के तेकर ले बेलथन। तब मैं का करथव संगी मन, आप मन ला देखात हव मैं ह। मैं का करथव, इसने पूरा लोई करके मैं सबला रख लेथव एक एक हमा। त कैसे फिर रोटी बेले बर जइसने होथे वइसने बेला जाथे बढ़िया। ऐसे करके एला सब में भर के, पूरन भर के मैं रख देथव। त कैसे फिर एला बेले बर जब होथे त एहा बढ़िया जल्दी जल्दी हो जाथे। त चला बेलथन। संगी मन, एला मैं पिसान में ऐसे डार डारे हव, पिसान में करके। अब एला बेलना में का करना है, धीरे धीरे करके, ज्यादा प्रेशर झन दहा, है ना, ज्यादा एकदम ये करके झन बेलिहा, ऐसे ऐसे करके धीरे धीरे एला बेलना है। धीरे धीरे करके बेलिहा त कैसे फाटे नहीं, मतलब थोकन फाटही त डराना नहीं है, है ना, यह पूरा नहीं फटे। त आप मन ला धीरे धीरे ऐसे करके एक घ पिसान में बोरिहा ना, त हो जही ओहा। ऐसे करके पिसान छुइहा से बढ़िया बेला गे हे रोटी ह। एह बढ़िया, ये चना दाल मन थोड़ा थोड़ा दिखत हे। अब एला तवा ला बढ़िया, बहुत ज्यादा गरम नहीं करना है, मतलब अतका गरम करना है जइसने हमन रोटी बनाथन ना, तइसने ही गरम करना है। त चला फिर एला डालत हन। तो संगी मन, एला मैं डाले हव अउ थोड़ा सा मैं घी लेहे हव, हल्का सा, ऐसे वाला अपन ब्रश लहा तेमा कम घी लागथे। त एला बिल्कुल इसने बढ़िया से एला करके सेकना है। अभी एला पलटा देबो थोकन अइसे। अब एमा लगाना हे हमला घी। अब दूसर पार भी घी लगा देथन। दूसर पारा भी बढ़िया हो गए हे। अब एला देखत हन कि ये का करत हे। का करत हस ऋषि? हे भगवान, बाबू त बहुत बदमाश हस बेटा। त का करत रहे मेर? ए मेर ओह चिटक दे हे धर के। तोला मारा मैं रे जोर जोर से। ऋषु? संगी मन, एक ठो पूरन पोली तैयार हो गए हे। आहा हा हा, अतका बढ़िया बने हे यहाँ तो। मस्त, पूरा बोलथे ना क्रंची क्रंची, मतलब कुरुर कुरुर करथे तइसने ही। और यह बहुत, मतलब अपन ऐसा नहीं है कि एमा गुड़ डला हे और एमा सब जतका भी चीज, एमा जतका भी इंग्रेडिएंट्स डरा हे, जतका भी चीज मन देवा हे, सब भी हेल्दी हे, शरीर बर अच्छा हे, है ना। तो चला फिर मैं बाकी सब मन ला भी बना डारत हूँ बढ़िया। पूरा पूरन पोली बन के तैयार हो गए हे। आप मन देखा एला, मैं मिल्टन के अंदर रख दे हाँ। अब मैं निकाल के खाहा जात हाँ। बहुत जोर से मैं अपन बर निकाल के लाए हाँ। अभी मैं ऋषि ला अउ प्रमोद ला मैं दे ले हाँ, तब मैं अपन बर निकाल के लाए हाँ। मैं अपन ला खा के बतात हाँ कि कैसे लागत हे। मैं तो हम बातें नहीं करे सकत हाँ खाए के मारे। त आप मन ला ये रेसिपी ह कैसे लागिस, है ना, आप मन जरूर बतावा। आप मन चाहा त आटा के जगह म, गेहूं पिसान के जगह म मैदा भी यूज कर सकत हा। त आप मन बनावा, आप मन के जोन एक्सपीरियंस हे तेला मोर संग में शेयर करा, मोला कमेंट करा। अगर चैनल ह पसंद आइस त लाइक करा, शेयर करा अउ प्यार बनाए रखा। त मिलत हन मैं हा आथे, है ना। तो ठीक है, मैं जल्दी से खात हूँ। आप मन शेयर करा। अभी तक अगर आप मन सब्सक्राइब नहीं करे हो तो चैनल ला प्लीज सब्सक्राइब करा। आप मन मोला नीचे कमेंट बॉक्स में बता सकत हो कि आप मन ला यहाँ का जानना है ऑस्ट्रेलिया के बारे में, मेलबर्न के बारे में, है ना। यहाँ के पैसा, यहाँ के शॉपिंग, कुछू कुछू। त कैसे आप मन मोला बतावा, मैं जरूर बनाहा तहले, है ना। अउ आप मन चाहा त एला मैदा में भी बना सकत हा, जोन मन ला जैसे वो कैसे बढ़िया कुरकुरा हो जाथे अउ ज्यादा। अगर हेल्दी ऑप्शन में जाना चाहत हा त आप मन गेहूं के पिसान में बनावा, आप मन जरूर बनावा अउ खावा। अपन एक्सपीरियंस जोन है ओला मोर संग में शेयर करा, कमेंट बॉक्स में बताहा जरूर। अउ संगी मन, मैं अपन जोन ब्लॉग चैनल है ओमा मैं हमेशा सोमवार के अउ शुक्रवार के मैं डालथंव आप मन के दोपहर के टाइम में, है ना। काबर मोर यहाँ टाइम डिफरेंस है ना जी, 5.5 घंटा के आगू है मेलबर्न हा, त मैं हर सोमवार अउ शुक्रवार डालथंव, त आप मन देखे ला झन भुलाहा, सब्सक्राइब करिहा। अगर सब्सक्राइब करे बर घंटा बटन है तेला आप मन दबाहा, ताकि कैसे जब भी मैं हा डालिहा वीडियो त आप मन करा पहुँच जही ओहा, आप मन यूट्यूब ला खोलिहा तहले मोर दिखी आप मन ला। त चला, इसने ही प्यार बनाए रखा अउ शुक्रवार अउ सोमवार के देखना झन भुलाहा। मिलत हन, राम राम।